बंजा, हम तार छा सेवा गोर बंजारा, बंजारा, सेवा सेवा लाल बंजारा। अरे अरे बंजारा, बंजारा, सेवा सेवा लाल बंजारा। घणो घणो काई नानका धोक कोनी है, मोटो धोक आन घण वेला घालरो छ याडी ने। अरे पगु पड़ना याडी, वरो धोकेन तारे पगेम खूंद याडी, अन आचो रकाड मर्या मा। इते घाल बाई। पाहो टोपरे ती धान झल। ती धान ती घाल। माई खतरा छ ना। रे धान घाल रे, धान। पाणी घाल बस। कोनी तो घाल, कोई जीव नहीं। अरे बरोबर। दोई हात। धान घाल, हाँ। हाँ। पर आ धोकेती घण वेला कररी छ याडी मर्या, आंकी वजाळी करन वरो धोकेन हेट खांच लिए तो याडी मर्या, तारो नाम तो नमू नारळ ओके वाळो छ याडी छ आपणी। अरे फोटो पड़ता तो पर होता छोड़ दे। हाँ, हाँ, छोड़ दे। आओ तो मासी घाले काई देवणा, देवणा। याडी घण वेला कररी छ याडी छ आपणी, तारो फोटो पड़ता। दे, दे। तीन ना एक। अब मासी देवणा घाल पाँच। हाँ। याडी छ आपणी काचे कोडी पेरलेन तारे मुणा देवळे मारी याडी, उंदुन हरी भरी रकाड, उंदरे धोकेरो दुख हाट कर याडी छ आपणी। सुखे शांतीती रकाड, वडेला सुवदा याडी उंदुन। वा, उंदुन बला लाई बाबू, उंदुन घाले तर बाबा, बला जो घाले। आइट है? आइट। हाँ, तो आओ। आओ, उंदुन आओ। उधर रुको। घाल दो। बरं। बाबू, रुको दे। दे उमर। कतरा थे? 1 तोळा 9 गुर्जा छ बाबू। 1 तोळा 9 गुर्जा कच महाराज, भुरियार काण धोकी जोकोण भुरिया करेवाळ कोई छे कन चांदी लान याडी देवळन कररी छ याडी, भुरियान लावेला याडी छ आपणी। अरे पगु पड़ जाऊं याडी, वरो धोकेन तारे पगेम खुदली तो, तोन तो सुतेर सपन्या लेवाळ छ, बेटेर हरदेम बोलेवाळ छ याडी, तारो पगु पड़ जाऊं, तोन धोक दी याडी, आचो कर याडी, मा। ए, तारो पगु पड़ जाऊं। कांडेवाळी से काचे कोडी पेर पेर मार बाई भेने छ याडी, तारो उंदुन हारचो रकाड सुकेती रकाड मर्या मा, तारो पगु पड़ जाऊं। హలో, గుమ్మా. अल्लाह बल्ला दूर कर याडी। ఎవరు ఇంట్లో ఉన్నా, వస్తున్నా ఒక 5 మినిట్స్. షాప్ ఈడ లేవురా, మనం మళ్ళీ అటు పోదాం, ఆగు, వస్తున్నా నేనే. अबे घाल दिले तो धोक देन, चालू बाई, बारा बोट बोट लगा। लक्ष्मी बाई घाले। आ, लक्ष्मी बाई या। तम धोक देन, मासी तम धोक देन बार चालो। अब इरकु टाइम जात काई से। हाँ, चलो। अब मत ले जाओ महाराज। हाँ, चालो। और बकरा धड़ धड़ करा के। तू आ तो। याडी, आचो रकाड मर्या मा, तारो पगु पड़ जाऊं याडी छ आपणी, तो चिते काम पते कर याडी मर्या मा। सुखे शांतीती रकाड, वडेला सुवदा, जरा मार फुफीरो धोक याडी, केनी आय जोकणा सो धोक आरो तो ने, ओन तो काट लेन तारे तो टांगे कूद याडी छ आपणी जरा। तारो पगु पड़ जाऊं। याडी, भरपूर भंडार कर मर्या मा। आई रही, घाल दे। याडी भरपूर भंडार कर, चिते काम पते कर याडी। घण घण याडी काचे कोडी पेरलेन तार देवळे नारी उंदुन दुख उंदरो धोक काई टांगे कोनी दुखणो याडी, काई न दुखणो याडी, हरी भरी रकाड मर्या मा। आचो कर। आचो वेजा दे। चार जणी घाली यार। कोनी, पाच वे। पाच वे। पाच घाली। कतराई घाले, एक घाले, दी घाले ती भगवान न याडी छ आपणी हरी भरी। हाँ, सांतान तम दी, अन चार पाच घाल दी, माव चाल, बात चाल। गुच्ची आई। गुच्ची। हाँ, घाल दे। अच्छा। रे दे भाई, घर चले तो। माम चुला पो पातम। पडमड दे, याडी छ आपणी, भरपूर भंडार कर, सुकेती रकाड और धोक हाट कर याडी छ आपणी। याडी मर्या मा, भरपूर भंडार कर। एक काम दे करी याडी। घणे घणे वेला पड़ रे याडी मर्या मा, तारो पगु पड़ जाऊं। याडी तोन साडी लाया देख मर्या मा। सोने रुपेर भांदले नाचनो याडी, उंदरी आंकी वजाळी। तारी आंकी उंदु पर रेकाड याडी, उंदरी आंकी तापरे रेवाळी छे, तोन भरपूर भंडार करे मर्या मा, तारो पगु पड़। कोई भी छोरार कणाय जो ओन भी छोरा होयोच महाराज, कतरा छे? 5.25 तोळा महाराज, इदे याडी मर्या मान, चांदी धोकेच कस, बाल बच्चा वेगे, उदे याडी मर्या मान धोक दिनी, तारो पगु पड़ जाऊं याडी। आचो कर याडी, आज एक छोरी छोरा दे दे उंदरी घरेर माई, आचो कर दे याडी मर्या मा, तारो धोक दे, धोक दे याडी छ आपणी। काई ना दुखणो याडी, छोरा ताव ते तो आव करे, तो भी ताव नाणो, काई नाणो याडी, भरपूर भंडार कर मर्या, तारो पगु पड़ जाऊं। सुकेती रकाड। अरे, न्या चुके। Cycle, cycle, cycle. धोक करता मी जान, मग पूछू तमने ना, बार बेसे ना, पूछू करे, तम मी जान। याडी, आचो शाळान मेल मर्या मा, ओरो धोकेन हाट कर याडी, मातो फोड़ रोज कस मर्या मा। याडी भरपूर भंडार कर याडी, उंदरे अल्लाह बल्ला दूर कर, जिते काम पते कर मर्या मा। हाँ, उस बार आना कुछ। याडी भरपूर भंडार कर याडी मर्या, तारो पगु पड़ जाऊं। धोक दी याडी स्वामी। रकाड वडेला सु याडी, बुरेला सु फेर माता। म बार आऊं छु, काई पूछा करतो, बार आऊं छु, बार बेसो। याडी मर्यामा, हरी भरी रकाड याडी, सुखे शांतीती। अरो रिकी आयस मर्यामा, रिकीन हरी भरी रकाड, ओरो दोकेन हाट कर याडी, सुखेती रकाड याडी, जगदंबा देवी मर्यामा, तारो पगु पड़ जाऊं। अल्ला बल्ला दूर कर याडी, ओन सुखेती रकाड, मर्यामा, तारो पगु पड़ जाऊं। आजी कोणी छ बे? आयो? हा, आपण घरेवाळा छ।